भाई, मोला पानी प्यास लगत, मैं पानी पी के आत। सुन ना भाई, मोला भी प्यास लगत हे, मोरो बर ला लेबे पानी, ठीक है? अच्छा। अरे सुन ना, तोर हिचकी रुक जही अउ तोर प्यास बुझ जही। ओ कैसे? अरे वो देख, भोला के हाथ में का हे? बेटा, मन में लड्डू फूटा। तो चलो चलथन। चिंता अउ फिकर नइ हे कोनो बात के मोला। सीजी हीरोज के हीरो हरंव अउ नाम हे मोर भोला। ठंडी जाथे अउ गर्मी आथे, ओखर सेती मोर हाथ में हे कोको कोला। इस साले मन कहाँ लागे? का यार भोला? अकेला अकेला पियत हस। का यार, तुमन कैसे बात करथो यार? अउ नहीं ते का? अरे ले ने यार, तुमन एक एक कनिक पी लो ने यार। बस एक एक कनिक? नहीं तो का तुहर मन बर ड्रम मंगवा दंव? नहीं पियत त ला दे। मजाक करत रहेंव यार। बहुत मजाक करत रहेंव यार, ड्रम का, मोर बर तो गुटखा खाए बर पैसा नहीं हे। ले जल्दी पियो। तोर हिचकी माड़िस? अउ तोर प्यास बुझा गे? सही में बुझा गे भैया, एक नंबर। अइसने प्यास रोज के मिल जाए, मजा आ जाही। सॉरी यार, जल्दी जल्दी चक्कर में बॉटल कब खतम होइस भाई, समझेच नहीं आइस यार। ये ले भाई तोर बॉटल यार। मेरी किस्मत में तू नहीं शायद, क्यों तेरा इंतजार करता हूँ मैं, तुझे कल भी प्यार। अरे मोर मतलब ये हे कि कल मैं अउ ला लूहूँ। त ठीक है भाई, अभी हमन जाथन, काली अउ आबो। अभी बाय बाय टाटा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? का होगे भोला भाई, भारी उदास दिखत हस। अरे का दुख ला बताओं यार, आनी बानी के झूठ बोलेंव त बाबू पैसा दिस, बड़ मन करिस कोको कोला पिए के। अच्छा। जैसे लेंव देखिस संगवारी मन पूरा बाटल खाली कर दिस।